बात करत हन बलौदाबाजार जिला के, जिहां पेट्रोल अउ डीजल के रेट म बढ़ोतरी होए ले जिला भर के लोगन मन आक्रोशित देखे जा सकत हे। बलौदाबाजार जिला म 90 रुपया के करीब पहुंचे पेट्रोल ले लोगन मन चल के जाए के अउ साइकिल म जाए के बात भी करत हे। अब देखे वाला बात ये होही कि लगातार बाढ़त पेट्रोल अउ डीजल के दाम कब कम होही या ऐसे ही लोगन मन ला परेशानी के सामना करना पड़ही। रुपये के डलवाम भैया, महंगाई तो बहुत ज़्यादा भैया पेट्रोल के। पहली 200 के डलवात रहे, कतका कनात रहिस, अभी कतना कनात हे? पहली डलवाम तो लगभग पौने, मतलब 3 लीटर के लगभग मिले। शासन के प्रति का विचार रखना चाहत हव? का उम्मीद रखे हव? अब यही महंगाई ला दूर रखा है, ऐसे है गा। यह कहाँ भैया, साइकिल में चाबो तब आबो जाबो तो ऐसना हो जाई समय हा। शासन ला मतलब एकर प्रति जागरूकता होना चाहिए और प्लस एमे जोन मजदूर भाई है, ये मन ला भी जागरूकता होना चाहिए। पहली यार हमर 200 पेट्रोल डलवान, हमर जो कांटा रहिस ते ऊपर तक चढ़ जावत रहिस हे, अब तो आधा तक नहीं जावत यार, कैसे करबे? पेट्रोल के कीमत तो बाढ़े हे, हमू ल दिखत हे। कतना हो गया पेट्रोल के कीमत अभी छत्तीसगढ़? अभी ये देखत हन ते दे 88 रुपये में डलवात हन पेट्रोल। अब शासन तो कहिथे कि बजट आने वाला है, वो एहे कम होही पेट्रोल के कीमत है, लेकिन बजट आए के बाद से तो कीमत अउ बाढ़त जाथे। अब मोर ख्याल से ते बार तो शतक तो पार हो गया कई जगह, तो इहू डहार भी शतक पार हो जाही, तैसा लागत मोला। अब मोला तो लागथे कि आदमी मन ह धीरे-धीरे करके ना साइकिल में उतर जाही, अउ ज़्यादा होही ना त अभी इलेक्ट्रॉनिक बाइक आवत हे, उखर अगर कीमत घटही त आदमी मन इलेक्ट्रॉनिक बाइक ला धर लिही, ये सब छूट जाही पूरा। त ए बेरा रुकत हन छोटकन ब्रेक मा, आप मन बने रहा खबर 36 मा।